देखा बात करा देता नहीं। हाँ ठीक बा, जैसन कहा वैसे ने करी है। हाँ बस तो के बबुआ जी के साथे रहे के बा। ठीक बा। बिल्कुल साये के तरह, समझ गेला? ठीक बा। तू ढेर मत सोचा, जौन कुछ भी भइल बना उपेंद्र भाई, वो एक तरीका से देखल जाओ तो ठीक है भइल। रावण के अंत करे खातिर केहू ना केहू के तो राम बने के पड़ी ना। प्रणाम भैया। खुश रहा। पखरौनी वाले मौसी के ननद के बेटा हा, जिला स्तर के शूटिंग चैंपियन रहल और कुछ दिन दियारे में भी बितैले बा। आज से तोरा संगे साये जैसन रही। ये कुल कैला है का जरूरत बा भैया? अरे जरूरत बा, तोरा के सब अपने आप समझ में आ जाई। तू तोकनी के कपार फोड़ देले रहला, ओकरा बाद तोहर का असर भेल रहे याद बा या भूल गइला? देख उपेंद्र, ये लड़ाई बहुत आगे निकल गई बा और ये लड़ाई में हमनी के संगे ना तो शासन बा ना प्रशासन बा। अब आगे की लड़ाई हमनी के खुद के लड़े के बा और कोनो भी लड़ाई बिना सेना के ना लड़ल जा सकेला। अब तू बिना नीरज के कहीं मत जइया, समझे? हाँ भैया जी, इस स्वाभिमान के लड़ाई छिड़ल बा, या तो ये इस पार जाई या वो पार। और भैया जी हमनी के हर हालात से निपटे खातिर तैयार रहे के हुई। अबे जा, तू लोग आराम करा। सुन, चला कुछ खाए के लेके आए। चलिए भैया। बैठा। अरे कब तक आई नहीं? बस आउते होखन। अरे महाराज, अब ये सब होई हमरा संगे। हाँ अब अंदर अब हमरा ये सब दिन देखे के पड़ी। अरे हाँ महाराज, बैठा बैठा, शांति से बैठा। जौना भाई के खियौला बिना हम अन्न के एगो दाना अपना मुंह में ना डालत रहनी हो, आज ओकरा मरला पूरा 10 दिन हो गई। कोनो के ना छोड़े, कोनो के ना छोड़े महाराज। अरे भाई ला, अरे हटाई होने। बस यह गुस्सा तहनी गुंडा लोगन के जीवन भर किंग मेकर बना के छोड़ेला और हमनी पॉलिटिशियन किंग बन जानी। हाँ जानत रहा संजय, एगो राजनेता और अपराधी के बीच में बेसिक फर्क का होला? तहनी जैसन गुंडा लोग दिल से काम करेला और हमनी जैसन पॉलिटिशियन दिमाग से। एगो बात नीमन से गांठ बांध ला कि दुनिया के कौनो लड़ाई भावुकता से ना लड़ल जाला, ओकरा खातिर एगो सफल रणनीति के जरूरत पड़ेला। अरे राउरी किताबी भाषा हमरा समझ में नहीं आवत। रौरा का चाहता नहीं बताई। देखा संजय, उपेंद्रा के इलाका में हमार तगड़ा वोट बैंक बा। अगर ओकरा ऊपर सीधा हाथ डलनी तो हमार वोट बैंक गड़बड़ा जाई और हम ही गड़बड़ा गईनी तो तोहके सुरक्षा के देई। रौरा चाहता नहीं कि रौरा वोट बैंक के चक्कर में हम छोड़ दी। अरे हम कहाँ कहा तनी जिंदा छोड़े के। हाँ हम तो बस ये कहा तनी कि कोनो ऐसा काम करा जेकरा से तोहार बदला भी पूरा हो जाए और हमरा दामन पे खून के एगो छींटा भी ना पड़े। हाँ? तू हमरा ऊपर भरोसा रखा। काली शहर हम एगो ऐसा इंसान के हाथ में सौंपे वाला बानी जौन काम करी हमनी के, लेकिन दुनिया की नजर में उस सरकारी काम होई। बुझला? तू शांति से घरे जाके छोट भाई की श्राद्ध की तैयारी करा। हाँ? कल जिला में का फेर बदल हो रहा बा, बस देखत रहा। हाँ? जा शांति से जा। चल रहा है कौन? ये गुंडा लोगन के पालल इस सरदर्दी के काम बा। आपका इस जिले में स्वागत है सर। सुनो, यस सर। मुझे कॉलेज कैंपस के ट्रिपल मर्डर केस की फाइल पूरी तफ्तीश के साथ 10 मिनट में मेरे टेबल पे चाहिए। जी सर।
नमस्कार जी, आज ही ज्वाइन किए हैं। अब आप निश्चिंत हो जाइए और बस खेला देखिए। हाँ हाँ जी, रखते हम। अच्छा, मे आई कम इन सर? यस कम इन। एक बात बताओ, जी सर। उपेंद्र को जो सबसे पहली बार रगड़ा था वो इंस्पेक्टर कौन था? सर बजरैया थाना के अर्जुन सिंह। बुलाओ उसको, बुलाओ। यस सर। प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम। अरे तू मंगलपुर वाला ललन हुआ ना? जी भैया, हम तो जानी है कि बचपन के स्कूल वाला दोस्ती शायद अब तक तो भुला गए लोग बा। का बात कर तारा? दोस्त कभी दोस्त के भूल सकेला? और बताओ का हाल बा तुहार? हमार घर दुआर कब्जा करे के चक्कर में हमार पट्टीदार हमार बाबूजी के मार मार के मुआ देले बा। अब हमरा जान के पीछे लागल बा। ऐसन का है? ओखनी के लाठी बरियार बा और हमार चाचा के 3 गो बेटा, यही सब हमरा जान के पीछे लागल बाड़न सर। तू चिंता मत कर। भैया, ये हमरे बाबूजी के मार मार के मुआ देना है सन, और ये हमरा घर से निकलने पाड़न सन। कारे बेटी चुदवा, ते फिर चले ले। आज तोरा बिना मुआवले मानव नहीं। अरे मुंह का देखत पाड़े रे, निकाल लाठी या मार साले के। अपन भाषा में मनोरंजन खातिर डाउनलोड और सब्सक्राइब करी चौपाल।